छी छी स्वामी। ठीक छै, चलियो। केना गाय के मांस बाबा के खिलेबै स्वामी? हरिनिया, तू बार बार बात के छेबै छहो। गुरु महाराज की जाने गेले गाय के मांस छै कि मधु मांस छै? से त बाबा द्वार पर छै, बाबा की जाने गेले स्वामी ना। हाँ हरिनिया, चलू चलू जल्दी से ना मांस काट के चल जेबै। चलू स्वामी जी। चलिए जे हेलो। देलकै न हरि जी। हे हो पवन वीर। हाँ गुरु बाबा। देखा देखा हरि सेवक के व्यवहार के तू आय, देखा मोरल गाय वही जंगल में पड़लिया। हे हो महावीर जी। हाँ गुरु बाबा। आय मरल गाय के मधु मांस के लिए आय हरि सेवक जा रहलिया। हे हो माया त हो की रही बई बाबा ना बिरखी रही बई हो गाय के ऊपर ओ होया। ये हो माया हो खिरैबे, ये हो माया हो खिरैबे, बाबा ना बिन खिरैबे हो आजू दीही ओ। आ हे हो मोरा लगैया जिंदा, हे हो मोरा लगैया जिंदा, बाबा ना बिरिया तू हो करबई मैं हो। ए हो महावीर जी। अग्र बाबा। ए हो महावीर जी, आ जहिने हरि सेवक जैतै गाय के मधु मांस के लिए, ए हो मोरल गाय उठ के घास चरे लागतै। ए हो हरि सेवक ओतय से घुर के घर लौट जैतै। ए हो महावीर जी, चला चला इंद्रपुर हरि सेवक जा रहल ये गाय के मधु मांस के लिए। हे हो चाला चाला हनुमान पवन भी चाला हो इंद्र ये होया। अब हो चाला आई चाला न हो। आ चला चला जल्दी छिना देखिए, नहीं तो कुत्ता बिलाई लाग जेते त मांस खराब भए जेते। ठीक छै, चलू सब। ठीक छै, चला चलिए जे दिलकै नहारी जी, गिरता हो खा रौरा हो गुरु जी, जय हारी जी हो गिरता हो खा एक कोसा चलल ये बाबू सा, कोसन आई दो शरमाय चलल, कोसन आई दो शरमा के माता जी, देश कोसा में आजू के दिन का जोरानी रे। ए स्वामी। हाँ हरनिया। कने स्वामी, कुत्ता लागई है, देखियो स्वामी। स्वामी। की बोले छै? आ? आँय? स्वामी। हे लागै छै कुत्ता क्या क्या करैया। स्वामी। हाँ। लागई है स्वामी जी। हाँ, बोला ने। लागै छै कुत्ता जुठा देलको स्वामी। हे हे हरिनिया, अभी कुत्ता नहीं लागल हेते हरिनिया। स्वामी ना। बोले ने। ए है स्वामी। हाँ। कने स्वामी, देखियो। वह ओबा, हे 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 हे, अरे वाह, कोना कुत्ता लागै छै? हाँ? स्वामी लागै है स्वामी, याद छै स्वामी। हाँ? ए है खालल गाय स्वामी। हाँ। लागै है याद छै स्वामी ना। ए लागै छै यहाँ फटरा रहे। हाँ स्वामी। हाँ। जल्दी काटू स्वामी। चलो काट ले। ए हो काटिए जे ले बहिन बाबू साहब, आज दीना कटबे हो कारबली। वाह, भागा ए लागे सांप के पकड़ना चाहे। रे ए क्या छिए नहीं है। स्वामी, हे जे भोज नहीं करैया त बहुत खाय ले जानैया स्वामी, जल्दी आबू काटू। ए ए स्वामी, काटू। ठीक है छे, काट लियो। आ ए ये काटी। हे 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 अच्छा अरे निया इ त बड़ा जुल्म के बात छे हरिनिया। स्वामी आय आब जात नहीं बचता स्वामी। हरिनिया चलू चलू घर पर कोई न कोई विचार कै लेबै, नहीं तो गुरु महाराज गोसा भए के दरवाजा से चलि जेतै। चलू स्वामी। ठीक छै चलियौ। चलिए जे भैलै नहारी जी अपना हो भा बनमा हो चललै चललै हारिया हो पटना हो पूरना नागार। एक कोसा चललो ये स्वामी जी। ए हरिनिया स्वामी हरिनिया आप कोन बुद्धि लगेबै स्वामीनाथ? हरिनिया एक बात कहै छी अहाँके, ए हे हरिनिया नहीं तो हरिदास के साथ चल जेते। हरिनिया सत कैले छे गुरु महाराज। स्वामी ऐ दुनिया संसार में स्वामी पटना नगरी में सब कर्म क्या क्या देख लेल हो स्वामी। बात तो ठीक कहै छो हरिनिया। स्वामी हाँ आप कोन बुद्धि लगेबो? हरिनिया आप कोई बुद्धि नहीं काम कर रहल छै हरिनिया, लेकिन एक बात कहै छी अहाँके, ए हे हमरा जे मर के हरिनिया हो जना का दैबे कारियौ देबै हरिनिया हे गुरु हे महाराज के। ए! की कहलिए स्वामी? हरिनिया अगर सत कैल हो तो हरिनिया हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दो। आय स्वामी जी। हरिनिया ई कानले बाजले से काम चले वाला नहीं छो। आए के करायते की कयै ए पटना नगरी मेरा रहबै। केना केना बचबै हे ये स्वामी। आये स्वामी जी, आए सत्ता के आई करा नाम आई। ए बारी आई बारी गाजा अनमा। हरिनिया, तू बेकार लेट के रहलो हरिनिया। पता नगर में आमी। अब हरिनिया, तू बात के मन जा हरिनिया, बहुत लेट स्वामी। भए रहले हरिनिया। केकरा देख स्वामी। हरिनिया, एतेक बात के जरूरी नहीं छे हरिनिया। पटना नगरी में रहे। हरिनिया, धर्म के बेला छे हरिनिया। अगर गुरु महाराज भूखल चल जेते तो धर्म चल जेते हरिनिया। स्वामी। हाँ। एक काम करियो स्वामी। बोला ने। ए स्वामी। हाँ। बेटा जवान भए गेलो स्वामी। हाँ। कुछ दिन में शादी क्या लिहो, घर पुतोह बसा लिहो स्वामी। हमरे मार भोजन करा दा स्वामी। हरिनिया, ये बात तू नहीं बोलियो हरिनिया। हरिदास के धर्म में कोई नारी पात तक हाथ नहीं उठल के हरिनिया। हमरा सही काज नहीं भा सकते कोई नारी के बद्ध का के कोई संत के भोजन करा देना, ये हरिदास के धर्म नहीं छे हरिनिया। मन मानत रही हो स्वामी, नहीं ते दोसर शादी क्या लिहो स्वामी। हमरा सन हरिनिया संसार में बहुत मिल। हरिनिया, ये काम में हरिदास के साथ नहीं हेते। नहीं तो जात है नहीं बचतो पटना नगरी में स्वामीनाथ। हरिनिया, हे हे के नहा